खरोरा के भरत देवांगन स्कूल म आयोजन करे गिस तिरंगा रैली। स्कूल परिसर म होइस देशभक्ति गीत अउ नृत्य के प्रस्तुति। देखव हमर खास रिपोर्ट। खरोरा के भरत देवांगन अंग्रेजी माध्यम विद्यालय म आजादी के अमृत महोत्सव के अंतर्गत हर घर तिरंगा कार्यक्रम में तिरंगा यात्रा निकाले गिस। एमा मुख्य अतिथि विधायक अनुज शर्मा शामिल होइन। विशिष्ट अतिथि के रूप में श्याम नारंग, भाजपा के जिला अध्यक्ष रिहिन हे। उहें अनिल सोनी, वेदराम मनहरे, नगर पंचायत खरोरा के अध्यक्ष अउ समाज सेवक राजीव अग्रवाल समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो ए यात्रा म शामिल होइन। ए मौका में छात्र छात्रा मन स्वाधीनता सेनानी मन के सुरता करत महात्मा गांधी, भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, रानी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई, भारत माता, छत्तीसगढ़ महतारी, डॉक्टर अंबेडकर के समर्थन म नारा लगाइन। उहें कार्यक्रम के संयोजन प्राचार्य रजनी मिंज ह करे रिहिन। उप प्राचार्य हरीश देवांगन ह बच्चा मन ला देशभक्ति के गीत सिखा के तैयार करे रिहिन। ए कार्यक्रम के बाद विद्यालय परिसर में सामूहिक नृत्य अउ देशभक्ति गीत के भी आयोजन करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।